ভিডিওটা ভালো লাগলে চ্যানেলকে সাবস্ক্রাইব করবো, লাইক করবো, শেয়ার করবো, কমেন্ট করবার ভুলবো নি। দেখতে গো আই কেনটা যে আমার কলা ফুলি করে পাঁচি করে লাল কেনটা বঢ়িয়া দিছুছে, দেখ তো দেখ। হয় হে নাচি পাচিছে খামা আরো সবু ইনা জীব জন্তু ন বচা মাফে নেলে সবু দুর্ঘটনা করে দেবে। केते थर मोती जायसो रे, थोड़े के सारे के नहीं आसो केते थर मोतो रे। मामो बाबा के शुगर बीमार बोली हेतिवा ओ एति लाई जो जेनो से थी होए हो सते मोते भी हेंता लागू छे क्या काना खाइले कंट्रोल रहबा टिके बता तो। बाबा हो सबु दिने कोल्ला खाऊ तो छोटे बुतो जा करी देखबू जना पड़वा। बाबा बतालो तब के न मिलवा बेजी ठीक है कही देबो चलो तो देखमा। मोरे लावले तो हेन देखी थिनी हो बाबा कोल्ला उठे फुलिचे बुढ़ी उठे जगई छे जान तो। हे घरे ना देवे पीटीवे सुने चलो तो उनी बीच में देखमा केनता नि देवे छे एंता आवेले जो हो। अगो बुढ़ी बर्माते कल्ला हमें एटाके खामो बेमार छाड़बा। नहीं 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 तमे जो कही छ जे तुमको देमो तुम खाबो हमें जो कही छु हमें खामो जानबो। को निजे ठीक जो कही चाची हत्तर खावा लगे नी दम बोल के मना करू छ मैं बाप परे जानी छ तो। आको आई नहीं देले हमको खाई देबा बाप को देख। होई रे हे नाती मने अक्सा टने खाबो के जो काठी कुटा करबो हे कुआन प्यान अनबो जो तो मोठिया गुटे रे आलू हेंता खाले पिता लागबा बुझलो तो सेती लगे मैं कहू छे जानलो तेमी बोलू नेले देखि तुम केनता करथि ती जानले तो हो छु। एक लिया पेन बोला पेन केनता करे खानी वो बाबा इना तो खाली मोठिया नहीं ना इटा रसी तो पड़ी छे जाओ हा बाबा कुआन मोठिया दे मांगे ना। एक मार मोठिया उठी दे तरे चुआन पेन काढे करे मो दे मो कुरकुचा कर मारो कोल्ला के मो। ओहो मैंने तो मोठिया नहीं ना वो मुझे दे पारे जो है जमुनी मैट उठाती थी तो बोलो बोने बना दे जानला तो जो दबा चलो ये डोले मैटन मा चलो आते मा फोने दबा। ए बाप मैटर तोरे उनके तो रोलिया जी टार में नीचे टार। बाबा मुर्गा ठान के जाओ क्या दाते टारमा के मुर्गा ने सिंह गुटे आनमा टारमा जान लो जाओ भे हम यार जानी पारे ना यार कहीं आले नहीं। हाँ चलो भे हमें जीमा अरे ये जेते बोले हमें कोल्ला खाला बेटे जदी मांगले टोटी धरी काटी देनी बुझलो। हाँ मुर्गा तमन्ना सिंह चुमा जो हाथ आसे के देखी तो के मैं ते कानी की तो आरो उठिया बने थी तो महलिया तो मुई जोर भी नहीं दिया ना आरो तुमको कहां देनी रे जो मते पूरा दबा देनी सिंगट ये तो ही थारी है पछे इन बे पूरा सुसाटी नहीं नहीं तमे पछे ठकी देबो आगो मते देबो गुरा देबो देनी बुआ नहीं चल लालटेन देखे देबो। हां हां इन दो छु ए कोलिया केन के मारे जो बोला गए निके जिमारे चहवा बहुत टे गुर्दू टे मोठे आनमा है। सिंगान लोगे बहुत हे तो लोग यार क्लास फिगर देनी बोल छी जो कैमरा
আর গুটে ঠাঙ্গে ছিল যাও তাহলে। বেশি রসরে দেবো কে সেটা মুরগো কি দেবো, মুরগো পিবা তারপরে ম্যাট তৈরি করে দেওয়া সে ম্যাট কুমার কি দেবো, কুমার হেতু মোঠে মনে করে দেবো, মোঠের মধ্যে পড়লা খামো বুড়ি টাঙ্গে যে গুড়ো সতা দেখি রে বাবু হেলে মন তো নাই না মুই ঘাস টিকে খাইলে বড়িয়া ঘাস এনে দেবো বলে দিই পারবি বুঝলো, তুমি যাও ঘাস এনে দেবো। ঠিক আছে দেখো প্যান্ট পুরা মেসে দেবো আর দেবো না নি জানে নাই রে বুয়া মুরগো জানলে মতে ধুম গালি দেবা কেন জমিতে নিন টাকা। চলো বড় ঘাস কাটি করে আনবা যাও তাহলে। সে গিয়া কହୁছে সে ঘাস খেলে যে গুনাস দেবা তোমার কন্যা খেয়া তো রে তুমি কেন যে পিঠে ফুটা করে নিয়ে আনি পারলো, ইয়ারা পুরুষন সিয়ারা পুরুষন দাদাগিরি দেখে দিতি তো আর আমি ফুটাইছি তো তুম পারবে তুই চুপ পুরা কিছু নেই জানো তুই আমি তুম পড়েছি দেখো তা খালি আমি চলো জোরে এই না চল তুই। बहुत टान करछे हिची हिची আমার এটা আগে তো তা দরকার जो লোহরা পাখু দা গুটি আনমা হ তুই ঠিক কইছু রে जो জিমা আনমা जो লোহরা পাখু দা গুটি আনমা চার তারপরে চরকো চরকো কাটি দামা আরে দামা চলো চলো চলো। घास खेचे गो घास तो नीचे नहीं हला है मामू कंका को मुझे हती लगी जो छोंडूरा ठान के ता ठान मो तो ये सुता को हमें चले चले होता है ना तीन दिन कम छ तो मोर जरा কিছু नहीं है নিজে দেখো যদি নি দেনা হলো কচম কচম খাই দেনি সেটাকে সেটা লুরার জীবন জীবা পারে কি। ना ता गुटे दे तो घास काटी करे गया कि जाई आरो गुरस्ती करी मुरवसिंगे मैटाई कर देबा सेटा कुमार की दिनी कुमार मठिया देबा आरो से मठिया रे पैन काटे करी আমি হু দিমু আর বুড়ি কল্লা দেবা খাইমু এ বুয়া মুনি যদি সাজু করছে জানলে বুড়ি মতে ছাড়ে নি আদড়ি দেবা মোর পাখে লোহা নেই না মতে লোহা আনি করে দিয়া बहुत हो गला तुझ যদি কাটন কে পঠালো তোতে ইহানো খাই দেমি কচম কচম ভাল করে কইছা যা চিন্তা করলে দে হ্যাঁ দউছি হ্যাঁ বুদ্ধিটা করছি দাগে তত করে দিয়ে দিলে কেনতা নিয়ে দেখেনি হ্যাঁ ঠিকই অটকা হো নেব এই জুনা দাগে পুটপুটা করে দেছি না দেখলা তো কেনতা কাম হইছে জানলো ইহানো নিয়া তোমার দা হয়ে গেল ধরো হ্যাঁ দেব মতে এ বকো এ মাগো রে বকো এটা কানা রে ইনি মে আয় বাবা তো তুঝে রে বা মোর দিয়ে বুড়ি বড়া করে তুমি মানে নি জানো মই কেনটা বেট নেই দেখো তো পকরি ধরে নি জানো হ্যাঁ ये बाबा मोर ঠন্টু না পড়িও না রে বুয়া হে আমি যে না পানি উঠি দি বুয়া আমাদের জানি নির্বা নয় যে মোর ঠন্টু পড়িলা पला सिंधुआ इनमें पड़ीती पीटी दे वैक्सीन जल्दी आहो एदा अपना पैंट के पकड़ दो ठंडा है जीवा धर्म कर रक्त दा से दा चक्कर रे तो देखु से कोला खावाटा सब बाहरी गला केनता हेला जे देखु छ मोर टुनटुना पड़ी गला मोए भी जासी मोर जाने पड़ी गला ना मोर ना का कारण देवानी डॉक्टर देखे मोर तो रे ठोठटा सब पड़ी गला मोए भी का कारण लगावार पड़वा इहे बुआ मते तो सुगर हिचे मते दमता लागु थुसी न केनता करनी इटा मैं
हे তুই মতি মতি জঙ্গলকে ভসাই ফেলাবি আমি আর তোর সঙ্গে কেউ নি জানাবো চলো সবে ফলো ইনো এই জায়গায় চলছে চল বিনা কামরে করলা কেমন বলি যে তাহলে আলু কটা কেমন বলে বিনা কাম করি করি খাবার দরকার নেই হট করে দিবি হট করে মতে নিয়ে রে মতে নেই করে যা রে মতে সঙ্গে আমি একলা হইনি দেখলে রে পিলে হেমন্ত কেনটা বুদ্ধি শেখানি যে মই দেখলা বিনা কাম করে করে খানে বেলা হেমতা হয়েছি हाँ अरे बिचिरा कहिरा बेरा केनता लगला जानी थी आज बिना काम करवाते